तो माँ मरी जीवा परे काले तू मन कष्ट करिबु तो ऊपर रागी तो मनु के मु कष्ट देइछि आ एमिति भूल होबनी अरे माँ केमिति का भूल तू करथंतु बाबा तो भाई रतन मते सब कथा कहि छारछि ओ कथा इंद्र कुमार सामंतराय को पुओ रोहन सहित तू कड़े बुलाबुली करूछु ताको बाहा बोली आशा रखिछु अरे माँ तो आशा पूरण हो पारिबो तो सास हमर पानी फटका भड़ी मिले जाइछि बाबा मो भूल पई मनुताप करी सेठू दूरे आसीछि निजको बुझे मो सेठू दूरे आसीछि आउ सेठू दूरे आसला परे मो अनुभव करि पारुछि मो जेते गोटे बड़ नष्ट उद्धार पाई जाइछि बाबा उद्धार पाई जाइछि मो ए माँ तू जते बड़े निजको बुझेई पारिछु से बाटरो ओरी आसीछु एते तो खुशी हवा कथा कांदुछु काई कि रे माँ तम झियो ही तुमको ठकी थिबारो देखी तुमको लुचि भूल रास्ता रे पादो देई थिबारो तमे मते क्षमा करी दबो बाबा तमे मते क्षमा करी दबो अरे माँ क्षमा नुरे माँ तू तो आज मो झियो बोली मते गर्व लगुछि रे माँ बाबा मते गर्व लगुछि बाबा ठीक अछि बा तू भीतर को जा मोटे बाहर काम अछि मु काम साथे संग आछि अच्छा जा माँ जा बापा माँ पिलामान को पाली पोषी बड़ करबा भितरे केते स्नेह केते भल पाइबा दबा परे भी काहेकि पिला माने एमिति भूल करंती काहेकि बापा माँ को स्नेह ममता को एमिति पछरे पके दियंती काहेकि के सुनिबा तुमे राखी ना हां हेले आपण राजीव सामंतराय रोहन बड़ और रोहन को बहुत भल पाए सारा भाई हिसाब रे न जड़े भला मनीष हिसाब रे मिछा संदेह करी तमे देखो विश्वास करबाटा को से जब सही पारुनी आ सही बारे समाटा भी गले से तो मरी जाई पारे एक तो मो जहां सुनेली हमें जहां सुनला कथाटा ठीक से न हो ମୋ ସ୍ତ୍ରୀ ଶ୍ରୀଲେଖା ସାମନ୍ତରାୟ ମତେ କେବେ ସ୍ୱାମୀ ଭାବରେ ପସନ୍ଦ କରେ ବେଳେ ଅନ୍ୟମାନଙ୍କ ଆଗରେ ତା ସ୍ୱାମୀ ବୋଲି ପରିଚୟ ଦେବାକୁ ବି ତାକୁ ଲାଜ ମାଡ଼େ ଆରେ ରୋହନ କାହିଁକି ନିଜ ପାଖରେ ଥିବା ଯେକୌଣସି ସୁନ୍ଦର ପୁରୁଷକୁ ଅଚିହ୍ନା ହେଇଥିଲେ ବି ସେ ତାକୁ ତା ସ୍ୱାମୀ ବୋଲି କହିଦିଏ କିନ୍ତୁ ତା ମାନେ ନୁହେଁ କି ସମସ୍ତଙ୍କ ସହିତ ତାର ସମ୍ପର୍କ ଅଛି ଆଉ ଏମିତିକା ଗୋଟେ ସ୍ତ୍ରୀ ଲୋକର କଥାକୁ ବିଶ୍ୱାସ କରି ତମେ ତମ ପ୍ରେମକୁ ବଳି ପକେଇ ଦେବାକୁ ଚାହୁଁଛ ମୋ ରୋହନ ତମକୁ କେତେ ଭଲ ପାଏ ଯେ तुमको न पारे से आत्महत्या कर देबो मो भाईर जीवन पई मते कोन तुम पाखरे हाथ जोड़ीबा को बोली एक कथा मो बापा को कहि सारी छी ओ तो बाबा को से तम बाबा को पाखरे मो भाई जीवन में हेले मो बापा और राजी हेबे निसी गणेश अबे नमस्कार नमस्कार बाबू आपण इंद्र कुमार सामंतराय के बड़ पो राजीव सामंतराय मो भाई रोहन आपण के राखी परस्पर को भल पालती खाली आपण अनुमति देले बागटा हे चलता ये बाघर तो मो झियो राजी नहीं मो अनुमति देबी केबे ए बाघर केबे ही परिबनी राखी ना पहले मो भाई को आत्महत्या कर दबो तमर जेम तुम भाई पति दर्द अछि मोर सेमती मो झियो पति कोन दर्द नहीं तमर से इंद्र महल रे मो झियो जदी सब दिन पई अनिश्चित से होची गला ताले नहीं नहीं हजिबा कथा जदी उठे ताल प्रथम हजिबो मो भाई आपण तो छियो नबो कि रोहन राखी केते भल पाए जे राखी रबाले से पागल है आ से पागल भीतर से भत केते निजो को मारी देई भी पारे से मरि गले तमे सही परिबो तो राखी सही परिबो तो तुम आपण को भाई की बंची पन जदी मो बापनकर किछि हो जाए ताले केमिते सहीबी मो केमिते सहीबी ठीक कहछ राखी ठीक कहछ तमे तम पाई तम बापा बड़ ताके किछि न हो
अरे वो भाई मरे जाओ वो भाई मरे जाओ से ଶୁଣ ତ କାହିଁକି ମରିବ ଆପଣଙ୍କ ଭାଇ କଣ ହେଇଛି ଆପଣଙ୍କ ଭାଇ ଓ ମୋ ଭଉଣୀକି ବାହା ନହେଲେ ଆପଣ ଭାଇ ମରିଯିବ ସାର୍ ଆପଣ ତ ବଡ଼ ଲୋକ ଆପଣ ଚାହିଁଲେ କେତେ କେତେ ବଡ଼ ବଡ଼ ଘର ଝିଅ ଆସି ଆପଣ ପାଦ ତଳେ ଠିଆ ହେବେ ମୁଁ ବୁଝିପାରୁନି ମୋ ଭଉଣୀ ପାଇଁ ଏତେ ଜିଦ୍ କାହିଁକି ଓହୋ ତାଙ୍କ ଚିତ୍ର ଆମକୁ କଣ ମିଳିବ ଆମେ ଆମ ମୁଣ୍ଡକୁ ଅନେଇ ଆମ ଝିଅକୁ ବାହାଘର କରିବା ବାପା ତମେ ଟିକେ ଚୁପ ରୁହ ଏଇଟା ଭାଇ ଭାଇ ଭିତରେ କଥା ଆଚ୍ଛା ସାର୍ ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ସାନ ଭାଇ ମୋ ଭଉଣୀକି ବାହା ହବ ଚାହୁଁଛି ବୋଲି ତ ଏଠିକି ଆସିଛି ମୋର ଭରସା ରଖ ବିଶ୍ୱାସ କର ତମ ଭଉଣୀର ସେଠି କିଛି ବି ଅସୁବିଧା ହବନି ବହୁତ ଭଲ ରହିବ ସେ ସେଠି ଠିକ ଅଛି ଆପଣଙ୍କ ପ୍ରସ୍ତାବରେ ଆମେ ରାଜି କିନ୍ତୁ ଗୋଟେ ସର୍ତ୍ତରେ ସର୍ଟ ତାହେଲେ କୁହ ସର୍ଟଟା କଣ ହେଇପାରେ ଯଦି ମୋ ଭଉଣୀ ଆପଣଙ୍କ ଘରକୁ ବୋହୂ ହେଇକି ଯିବ ଠିକ ସେମିତି ଆପଣଙ୍କ ଭଉଣୀ ଆମ ଘରକୁ ବୋହୂ ହେଇକି ଆସିବ ମାନେ ଅତି ସହଜ ବୁଝିପାରିଲେ ସାର୍ ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ସାନ ଭାଇ ମୋ ଭଉଣୀକି ବାହା ହବ ଠିକ ତା ପ୍ରତିବଦଳରେ ଆପଣଙ୍କ ସାନ ଭଉଣୀକି ବାହା ହେବି ମୁଁ କୁହନ୍ତୁ ନିଷ୍ପତ୍ତି କିଏ ନେବ ଆପଣ ନେବେ ନା ଆପଣ ବାପା ନେବେ ନିଷ୍ପତ୍ତି ଏବେ ନେବେ ନା ବାପାଙ୍କୁ ପଚାରିକି ନେବେ ମନେ ରଖନ୍ତୁ ସାର୍ ଆପଣଙ୍କ ନିଷ୍ପତ୍ତି ଉପରେ ଆପଣଙ୍କ ଭାଇର ଜୀବନ ମରଣ କଥା ଯଦି ମୋ ନିଷ୍ପତ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗେ ତାହେଲେ ଆପଣଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଆପଣଙ୍କ ଭଉଣୀ କିଣି ଆମ ଘରେ ଛାଡ଼ିଦେବେ ଆମ ଭଉଣୀକି ଆପଣଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ଆଉ ତାପରେ ଜଣାପଡ଼ିବ ଆପଣଙ୍କ ସାନ ଭାଇ ମୋ ଭଉଣୀକି କେତେ ଭଲ ପାଏ ଆସେ ଭାଇ ବାପା ଟିକେ ଭାଇକୁ ବୁଝା କଣ ଭାବୁଛନ୍ତି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅ ଭଲ ଭାବରେ ଚିନ୍ତା କରି ନିଷ୍ପତ୍ତି ନିଅ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଷ୍ପତ୍ତି କି ନିଷ୍ପତ୍ତି ନେବି ମୁଁ ମୋ ନିଷ୍ପତ୍ତିକୁ କିଏ ବା ମାନିବ ଆଉ କାହିଁକି ବା ମାନିବ ତା ଛଡ଼ା ଏମିତିକା ଗୋଟେ ଅସମ୍ଭବ ସର୍ତ୍ତରେ କିଏ ବା କାହିଁକି ରାଜି ହବ ନାଇଁ ବଞ୍ଚିଲେ ବଞ୍ଚୁ ତା ନହେଲେ ମରିଯାଉ ସେଇଟା ମରିଯାଉ ସେ ମରିଯାଉ